आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हूँ सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हे दे मोर पाछू म थरहा माढ़े हवे, एला डोहार हूँ, गोरा झोरकी कथे, तेन डहर लेके जहूँ। आज हमर दूसरइया खेत लागत हे अउ सावन महीना के इंजोरी पाख के आज छठवां सातवां दिन हे अउ हमर दूसरइया खेत लागत हे। कल एक ठी खेत लगाइन हे। ए समय सिराए वाले रथे, तेन अभी शुरू करत हन। आप मन सिरवा डाला के शुरू करत हे कि अभी आधा लग गे हवे आप मन के। त अभी झलगी कथे तेन म, या का बोलथे, उरांव झउहा बोलथे, तेन म धर के जहूँ में ह। या म होही का बोलथे, ये छरगोदरी दहा। अबे है दे हमर थरहौटी, यही म के ला नींद नींद के लेगिन हे, कल लगाए बर शुरू करिन त दाई दीदी मौसी मन। अबे दे दई ला उरांव झउहा बोलथे अउ झलगी बोलथे। एमा दर्रा, लकड़ी, ईंटा, थरहा डोहारथे। आप मन डोहारथा के नहीं इसने कुछ काही म? अबे दे मेंह ला धर के जाहूँ। संगवारी हो, ए दे देख सकत हे, ए हरे हमर खेत, ए डहर ला हमन गोरा झोरकी कथन। ए देख, एक, ए ह दूसरइया, ए तीसरइया, तीन ठी खेत दतारी मरा गे हवे। अउ ओ दे एक ठी खेत ला मारत हे ददा अउ भांचा ह। ओखर बाद मतलब नी बाँच, मतलब दतारी मारे बर आज के। अउ ए दे मन हमर घर थरहा लगाए आए हे, थरहा धर के। अउ सेना म आगे हवे, नरियल अगरबत्ती लावल हवे, यह हूम धूप देहे बर।